देवारी तिहार आ गया, अउ देवारी तिहार बिना दिया के देवारी तिहार नहीं मनाए। लेकिन ओमन ये समझ नहीं पाए कि वो 4 दिन के चांदनी जो फैंसी हवे ते ह, है ना, कभी भी खराब हो सकथे। अउ जो मिट्टी के लिही, ओला ओह साल भर उपयोग कर सकथे। किलो माटी में ये बड़े वाला दिया बनात हस, नहीं? तो 10 किलो माटी में कतना कन दिया बनी बड़े वाला? कौन से क्लास में पढ़थस भाई तैं? 10वीं। 10वीं क्लास में पढ़थस? 1000 दिया के आप मन ला मिलही 850 से 900 रुपया। दीपावली तिहार ला कैसे मनात हो तुमन? दिया बनैया मन ह दीपावली तिहार कैसे मनात हो? हमर एड्रेस हे महादेव घाट रोड, रायपुरा। देवारी तिहार आ गया, अउ देवारी तिहार बिना दिया के देवारी तिहार नहीं मनाए, काबर कि ये जो दिया है, ये सबके घर में जलने वाला है। देवारी तिहार दिया के तिहार कहे जाथे। त मैं हा जे मन दिया बनाथे, तिहाँ पहुँचे हूँ। आखिर दिया बनाने वाला मन हा दिया कैसे बनाथे, वो कब बनाना शुरू करथे, अउ दिया बनाए के का का प्रक्रिया है, वो पूरा दिखाऊँ। अभी मैं घर में जाता हूँ, ये देखो दिया जेकर यहाँ बनथे, कुम्हार भाई मन दिया ल बनाथे, ओकर घर के बाहर में दिया ल अभी सुखाए, मतलब दीपावली अभी मान के चल 8 से 11 दिन बचे हुए हैं, ओकर पहली जो है दिया ह अभी बनत हे, कई दिया बन गए हे अउ कई दिया बनत हे। अउ एती देखो, ये हमन घर के अंदर जैसे जाथन, एला ग्वाला कहिथे, अउ एकर जो है सात दिया, नौ दिया अलग-अलग वाला रहिथे, अउ एती सब दिया मन ला सुखाए। यहाँ मूर्ति तको बनाए जाथे, त जो मूर्ति नहीं बिक पाइस होही, ते मूर्ति मन रखा हे, अउ ये हो सकत हे लक्ष्मी माता के मूर्ति बनत होही। अउ एती दाई, ते मन ला का कहिथे वो, ते मन बने ते मन ला? एमन ला? हाँ? एमन लक्ष्मी का है ना? लक्ष्मी का ग्वाला कहिथे, का कहिथे? ग्वालिन, ग्वालिन कहिथे? भाई? लक्ष्मी। ये मन ला ग्वालिन कहिथे। ये बने नहीं है दाई अभी? कते, पक गए हे। पक गए? अभी पेंट करना बाकी है। हाँ, हाँ। ऐसे। तो एती ग्वालिन बनत हे अउ एती दीदी हा रंग रोगन करत हे। एती देखो, एती जो है ग्वालिन हा यहाँ से तैयार होही अउ तैयार होके जो है बाजार में पहुँची। त एती जो है, ते रंग ना, वो रंग ना दीदी, मत वो काम ला बंद करते, हाँ, वो वीडियो बनत रही, एकदम निश्चिंत रही। कत्ता ठा रंग लेथस दिन भर में ते, हाँ? 30-40 ठन रंगथे। 30-40 ठन रंगा जाथे? 3 दिन में रंगाथे। कतना ठन हा? एक ठन हा? 50 ठन हा। मतलब 3 दिन लगथे 50 ठन ला रंगे में? हाँ। सब अलग-अलग कलर करे में? हाँ, अलग-अलग कलर करे में। ऐसे? ठीक। त कत्ता ठन बन गया अभी तक ले? अभी एक कलरे भर बचे, 100 ठन हो गए। ये 100 ठन बन गए? ऐसे ओती ढका के बन गए का पूरा? हाँ, हाँ, हाँ। त खोल के दिखाबे का हमन ला? दिखा दे थोड़ी। दिखा न जी खोल के, तभे जानबोन जी कैसे बने तेला। ये देखो, एती जो है, ये पूरा बन के तैयार है दीदी। हाँ, वो तैयार हो गई है, पूरा बन के। ऐसे। अउ दीदी ये बता, एक ठन के का का रेट है यहाँ? का, कत्ता कत्ता साइज के, कतना कतना दिया वाला के? पाँच दिया के 40 अउ सात दिया के 50। हाँ। ऐसे मतलब ये चिल्हर एक ठन लेगी तेकर है कि अब्बड़ कन लेगी तेकर है? हाँ, कोचिया लेगी तेकर मन है। मतलब होलसेल रेट जो है 40 है। हाँ। अउ चिल्हर के अलग रेट होही, नहीं? हाँ, हाँ। ठीक है, मतलब घर में आ जात होही ते मतलब कम में तको देत हो तू? हाँ। नहीं? कम में देथन। देखो, घर में आत होही ते मतलब कम में तको दे देथे कहात हे। 60-70 देथे। 60-70 में दे देथो घर में आथे तेला। ऐसे। ठीक है, त ये जो है ग्वालिन कहिथे नहीं दीदी ओला? हाँ, ग्वालिन। ये मतलब ग्वालिन कहिथे। अउ ये जो ग्वालिन है, यहाँ बनत हे, लेकिन एती दिया जो बनाए के प्रक्रिया है, वो कति चलत हे, एला मैं दिखात हूँ। एती देखो, ये भैया हा ऐसे बैठे हे अउ एतियन दिया बनात हे। ये दिया बनाए के प्रक्रिया ल देखो, भैया ले तको। ऐसने दिन भर चलत रहिथे जी मशीन ह जी भाई? हाँ, चलत रहिथे, जब तक बनाथन ना हमन ह, तब तक वो ह कंटिन्यू चलत रहिथे। त मशीन ह थके नहीं? मशीन ह थके नहीं, थोड़ा गरम हो जाथे, हाँ। लेकिन फिर भी वो ह मैनेज हो जाथे। काबर हमन ला जैसे ये दे सिराही ये लोंदी है ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद का है, फिर हमन ह लोंदी पकड़े ल जाबो ना, तब थोड़ा देर के लिए ओला बंद कर देथन। लोंदी पकड़े मतलब लोंदी मतलब जो माटी के जो रखे ना, ओमे जो लोंदी, माटी है। हाँ, जो माटी रखे ना, हाँ, हाँ। हमन ओला थोड़ा सान के ओला अतना बड़ा लोंदी बनाथन, हाँ, हाँ, ओला लोंदी बोलथन। ओकर बाद एमे रखथन, ऐसे। रखे के बाद जो आगे जो प्रोसेस है ना, हाँ। ओला करथन। त हमन जो लोंदी कथन ओला, ओला रखथन, तब फिर वो खतम हो जी ना ओहा, हाँ। ओकर बाद फिर से लोंदी पकड़थन ना माटी, हाँ। त ओला थोड़ा देर के लिए बंद कर देथन। त ऐसे कतना ठन मशीन चलत तुम्हर यहाँ अभी? अभी हमर यहाँ तीन ठो मशीन चलत हे। तीन ठन मशीन चलत हे? हाँ। ऐसे? हाँ। भारी कन दिया बन गे होही त अभी तक ले तो? हाँ, दिया तो बहुत सारा बन गए हे। हाँ, ऊपर भी मामा मन बनात हे, जगह भी, वो जगह, तीनों जगह बनात हे, तो तीन ठन मशीन बिल्कुल चलते रथे। ऐसे अभी तीनों मशीन चलत हे? हाँ, तीनों मशीन चलत हे। ऐसे, ठीक। ये बता, माटी, कौन से माटी में दिया ठीक रहिथे, कौन से माटी में खराब रहिथे? ऐसे तो कोई राहत होही ना कि ये माटी में ज्यादा दिया चलत होही या दिया ज्यादा मजबूत रहिथे, कौन से माटी में ज्यादा मजबूत दिया बनथे? मजबूत दिया के मतलब ये है कि दिया जैसे बनात हन ना, तो ओकर थोड़ा मोटाई होना चाहिए, है ना? जो मोटा दिया रथे, वो ज्यादा मतलब टिकाऊ रथे। और दिया पतला करबे तो का हे, जल्दी टूट जथे। ऐसे मतलब रथे, हाँ। एकदम पतला दिया बना हाँ, पतला दिया बनाबे तो जल्दी टूट जथे। हाँ, हाँ। काहे ओकर जो मुहड़ा मन हे, बारा मन हे, ओमन टूट जथे। ऐसे माटी हमन ह, माटी ला तो लाय ल लगथे, ओकर खदान हे अलग से, जैसे कि अब खेत वेत से माटी लाबे ना, तो वो सब चीज में नहीं बने ल धरे। ऐसे खदान से माटी लात हो? हाँ, हमन खदान से माटी लाथन। माटी लात हो तुमन हा? हमन हा दे कुंड जो हवे ना, जहाँ दुर्गा विसर्जन, गणेश विसर्जन होथे, ओकर से थोड़ा से आगे में खदान हे, माटी खदान। ऐसे? हाँ, वहाँ ले लाथन माटी। मतलब जतना कुम्हार भाई मन हे, सब झन उहें ले माटी लात हो? हाँ, सब झन वहीं ले माटी लाथे। हाँ, ट्रैक्टर में। और जो प्रोसेस है ओकर, वो जो है वहाँ ले लाथन, ओकर बाद ओला गीला करथन, भिगाथन, गारथन, है ना? ओकर बाद ओला थोड़ा टाइट होथे बनाए के लायक, तब ओला बनाथन हमन दिया विया, जो कलौरी है, ग्वालिन है, तो सब उही माटी में बनथे? हाँ, सब उही माटी में बनथे। ऐसे तो ग्वालिन तको तो अब्बड़ कन बन के तैयार हो गए भैया, ये दे, एती पूरा बन के तैयार हो गए ग्वालिन ह तुम्हर मन के। हाँ, तैयार हो गए हे, अउ अभी भी बचे भी हे। अउ वहू ला जल्दी हमन ला कंप्लीट करना है दिवाली के पहली। ठीक है भैया, भैया ले बात करन का, ममा? हाँ, हाँ। ममा है? ममा है, ममा। ममा है तो। हाँ। कैसे का, कत्ता टाइम ले बनात हस तें? मतलब 12 बजे के भीड़ है। 12 बजे के? हाँ। तो कत्ता टाइम तक ले इसने बैठे रहिथस? ये तो जब तक अपन ये रही खत्म नहीं मिट्टी तब तक बैठे रहे। ऐसे ये अतना कन, कतना कन माटी रखते हो मशीन में तुमन? कम से कम 10 किलो के आसपास रहत होही। ऐसे मतलब एक घाव बैठबे तो 10 किलो ला खत्म करना। खत्म करना है वो। मैं आए हूँ तो अतना हाइट रहिस एकर। हाँ। कम होत होत पूरा नीचे हो। नीचे हो गया वो। ऐसे तो 10 किलो माटी में ये बड़े वाला दिया बनात हस नहीं? हाँ। तो 10 किलो माटी में कतना कन दिया बनी बड़े वाला? वो 200-250 दिया बन जाता। 200-250। हाँ। और 10 किलो माटी में यदि छोटे दिया बनाबे तो? वो कम से कम 400-500 बन। ऐसे? हाँ। तो ज्यादा कमाई कौन से, बड़े वाला दिया में ज्यादा कमाई रहिथे कि छोटे वाला दिया में ज्यादा कमाई रहिथे? वो रेट के हिसाब से रहथे। तो बड़े दिया के का रेट है? बड़े दिया है 2 रुपये है वाला है, छोटे दिया वाला 1 रुपये वाला है। ऐसे छोटे दिया 1 रुपये मिल जाथे और बड़े दिया लेना है तो 2 रुपया लगही ओकर। मतलब ये 2 रुपया वाला दिया है। हाँ। ऐसे तो तुमन 2 रुपये में बेचता हो तो मार्केट में जाके तो वो रेट बढ़त होही एकर कि यही रेट रहिथे? अब हम यहाँ के थोक रेट में देथन। मतलब कोई आदमी है, कोई अलग अलग शहर में बेचत हे मान के चल, तो तुहर मन से चिल्हर ले बर संपर्क कर सकत है? हाँ, कर सकते हैं। नहीं? हाँ। कि चिल्हर यहाँ भी बेचता हो तुमन? चिल्हर बेचथन ना, चिल्हर मतलब वो थोड़ा से मार्केट से थोड़ा कम में दे देथन, हल्का से। अब घर आ जाथे कोई ले बर, सड़क से लगे हुए था। हाँ, हाँ। आवत होही चिल्हर ले बर तो अब्बड़। बहुत आते हैं। ऐसे तो कतना टारगेट कतना रखता हो कि एक दीपावली में कतना कन दिया बेचना है, ऐसे कुछ टारगेट रहिथे? 30-35 हजार मतलब निकल जाथे दिया। 35,000 दिया, छोटे वाला कि बड़े वाला? छोटे वाला। छोटे वाला 35,000 दिया निकल जाथे। हाँ। ये बरसात के कारण से दिक्कत नहीं होइस हे? ये समय लगातार पानी गिरत हे, तो दिया सूखे उखे के समस्या नहीं हो तुम्हारा? ये समय बहुत समस्या है, मतलब सूखबे नहीं करत है, ऑर्डर के है वो पूर्ति नहीं कर पाते। ऐसे मतलब पहली से ऑर्डर मिले? हाँ। कत्ता कत्ता दिया के ऑर्डर मिलत होही तो तुम्हारा पहली से? कोई 5,000 दे देथे, कोई 10,000, कोई 2,000, 3,000, ऐसे दे दे। ऐसे? हाँ। कहाँ कहाँ ले आथे तोर करा ऑर्डर ता? सब रायपुर से ही आथे। मतलब बाहर वाला ऑर्डर नहीं है ज्यादा? बाहर वाला ऑर्डर नहीं। कि अंबिकापुर ले तको आगे, एती लागे, एती लागे, इस वाला? नहीं, वैसे नहीं। मतलब पूरा रायपुर ले ही ऑर्डर? रायपुर से, बल्कि रायपुर बाहर से रायपुर में आ जाते हैं, धमतरी वगैरह यहाँ पे सब रहे। ऐसे धमतरी के मन आथे? मतलब धमतरी के दिया जो है रायपुर आथे, मतलब यहाँ ज्यादा जरूरत है दिया के, तो यहाँ के लोगन मन पूर्ति नहीं हो पाए। नहीं कर पाए वो। ऐसा, ये समय कहा रहिस कि बारिश के कारण से दिया की कमी पड़ने वाला दीपावली में, ऐसे कुछ तो नहीं है? हो भी सकते हैं। है? हो भी सकते हैं। ऐसे मतलब मान के चल ते पिछले साल कतना दिया बना रहे, अभी कतना दिया बना? अब बरसात ज्यादा होवत हे, हाँ। माल नहीं पकही, हाँ। तो माल कहाँ मिलही? मतलब ये समय दिया कम पड़ सकत हे दीपावली में? हाँ, दिया कम पड़ सकत हे, काबर अभी मौसम भी खराब है, बारिश भी होत हे बहुत ज़्यादा, वो वजह से का है कुम्हार मन ह पूरा अभी सुखा नहीं पात हन, जो मिट्टी के दिया अउ जो बाकी सामान बनात हन ओमन ला। तो ए टाइम अगर ऐसे पानी गिरते रही तो ए समय माल के कमी बिल्कुल देखे ही जाही। ऐसे? हाँ। तो रेट तको बाढ़ जाही, ऐसे में मतलब जब प्रोडक्ट कम होथे तब तो रेट बढ़ जाथे। हो भी सकथे भाई, मतलब बाढ़ भी सकथे। बढ़ भी सकथे। पहिली कतना दिया बना रहे हो पिछले साल, ये साल कतना कम दिया बनात हो? बस लगभग वही बनथे, 30-35, 35 हजार ऐसे लगभग। ऐसे तो ये समय वो पूर्ति हो गई कि नहीं हो, मतलब वो बना पाए कि नहीं बना पाए 35,000? बन गए दिया, लेकिन मौसम के हिसाब से नहीं पक पाते। ऐसे बन गए लेकिन पक नहीं पाते अभी। हाँ। तब पकाथो कति जन का? यहाँ दिखत नहीं है तुम्हारा दिया पकत। वो भट्ठा है तालाब किनारे में। ऐसे भट्ठा है? ये एक एक बड़े जन दिया निकाल देते तो। हाँ। ऐसे काबर? ये भी दिया च हे ना। नहीं तो बड़े काबर निकाले ओला फिर वैसने? अब काम करत करत असकट नहीं लग गएगा। है? काम करत करत बोर हो गए, तेकर सेती बड़े कर। ऐसे मतलब एक बड़े निकल गए तो ठीक है, ऐसे वाला। हाँ। वो बेचा जी नहीं? वो बेचा जी। ठीक है, ठीक है। हाँ। का है, जब दीपावली में जब पूजा करथे लक्ष्मी माता घर में ना, हाँ। तो दिया रात भर जलना चाहिए, हाँ, है ना? ओकर वजह से बड़े दिया लेगथे आदमी ह। ऐसे मतलब, हाँ। कई जन रहिथे कि बड़े दिया तको, हाँ, लेगथे। बड़े दिया लेगथे ताकि वो ह रात भर जल सके दिया। सबले ज्यादा कौन से दिया बिकथे गा? सबले ज्यादा ये छोटे वाला दिया जो रखा है ना, ये रखा है। हाँ, ये जो छोटे वाला दिया रखा है ना, हाँ, वो सबले ज्यादा बिकथे। हाँ। ये दिया। हाँ, काबर दिया, पूरा घर ला दिया में सजाना है। दिया दिखा। हाँ, दिया में सजाना है घर ला, हाँ। है ना? तो सब पूरा घर में पूरा जैसे दिया ल बगराही ना जला के, तो घर के भी रौनकता बढ़ जाथे। तो छोटे दिया ज्यादा पसंद करथे आदमी मन ह। ऐसे, हाँ। भाई, अभी तो बहुत सारा आए बाएं टाइप के लाइट आ गए हैं, दिया वाला तको लाइट आ गए है, तो ओकर से तुहर मन के जो बिक्री है या तुहर मन के जो कमाई है, तेमे कोई असर होइस हे? हाँ, असर तो होथे, काबर कि जो अभी जो फैंसी आइटम आ गए है, हाँ। है ना, तो धीरे धीरे आदमी मन का है वो चीज ला उपयोग करे के चालू कर दे है, है ना। लेकिन वो मन ये समझ नहीं पाए कि वो चार दिन के चांदनी जो फैंसी हवे ते है, हाँ, है ना, कभी भी खराब हो सकथे। हाँ। अउ जो मिट्टी के लिही, ओला वो ह साल भर उपयोग कर सकथे, न एमे कोई मुसवा नहीं काट सके, काबर ये तो पके हुए है पहली से आगी में। माटी के। हाँ, माटी के दिया है, हाँ। पके हुए आगी में। अब ओला इसे कि मुसवा उसवा भी काट देथे तो खराब हो जी। हाँ, हाँ। तो खराब होए के बाद ओकर कोई उपयोग में नहीं है। कोई वैल्यू नहीं है। कोई वैल्यू नहीं है। हाँ। और जो माटी के जो दिया है, ओकर तो वैल्यू रहबेच करही। हाँ। काबर ये तो खराब होने वाला चीज नहीं है। हमर दिया बच जथे तो ओला साल भर, 2 साल भी रखबो तभो खराब नहीं होय वो दिया है। ऐसे? हाँ। मतलब माटी के जो जितना भी बर्तन, जितना भी सामान बनथे ना, वो ऐसे चीज है कि वो एक बार पके के बाद अगर ओला हमन ह नहीं बिकिस हे, हमर मन से नहीं बिकिस हे, हाँ। तो ओला हमन ह चुंगड़ी उंगड़ी में भर के या अच्छा से ओला ढक के रख देथन ना, हाँ। तो ह नेक्स्ट साल भी बेचे के काम आ जाथे हमर मन के। मतलब फेंकावा नहीं हुआ, हाँ। कचरा नहीं हुआ। कचरा नहीं होय वहाँ। जो टूटे रथे वही ह होथे। हाँ। पके के बाद जो टूटथे ना, हाँ। वही ह फेंकाथे। अउ कच्चा में अगर टूट गे ना, हाँ, हाँ। तो ओला हमन ह फिर से भिंगा के, गीला करके, वो फिर से मतलब वो बन सकथे वो। तो कतना जन मिलके बनाथो यार? यहाँ तो अब्बड़ जन काम बूता करत हो, मैं देखत हूँ पूरा लगातार। एती अभी लक्ष्मी माता के ऑर्डर ले हे भाई मन ह, छोटे भाई मन ह। भाई मन लक्ष्मी माता बनाथे। हाँ, लक्ष्मी माता बनाथे एती। हाँ, हाँ, तो हाँ। एती अभी चलत हे लक्ष्मी माता के ऑर्डर ह। ऐसे? हाँ, ये हमारे छोटे भाई। ये एकर हाँ, गोठियात रहो अभी, वो दिया बनात हे अभी। कौन से क्लास में पढ़थे? कौन से क्लास में पढ़थस भाई तैं? 10वीं। 10वीं क्लास में पढ़थस? हाँ। ऐसे त अभी तिहार हे त दिया बनई चलत हे। हाँ। हाँ। त कतना दिया बना लेथस यार तैं पूरा दीपावली में? एक दिन में 1000। एक दिन में 1000, त टोटल कतना दिया बनाबे? बन जी 10-15 हजार। 10-15 हजार बन जाही तोर से? हाँ। ऐसे सब जन मिल के जो है तुमन ह घर में? हाँ, सब झन मिल के हमन काम करथन घर में। हाँ। है ना, तो ताकि सब चीज, काम ह एकदम टाइम से पहली हो जाए। ऐसे? हाँ। तो ये लक्ष्मी माता के जो मूर्ति बनाथे, हाँ। ये सब ऑर्डर वाला होही? हाँ, सब लक्ष्मी माता के जितना भी हमन मूर्ति बनाथन, सब ऑर्डर में बनाथन। दुर्गा के भी ऑर्डर में ही बनाथन, गणेश के मूर्ति भी ऑर्डर में ही बनाथन हमन ह। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये छोटे छोटे ये बनाथे, ये का चीज हे? ये गीला हे सब? ये का चीज हे, मन बनाथे? ये मन ह चुकिया हे। का बोलथे? चुकिया, चुकिया। चुकिया बोलथे? हाँ। ऐसे ये मन भी दीपावली में बिकथे? हाँ, दीपावली में भी बिकथे। जैसे लइका मन के खिलौना हो गए, वो खेले बर भी ले सकथे ओमन ला। हाँ, हाँ। हाँ, ऐसे टाइप के हे वो ह। ऐसे मान के चल, तोर यहाँ से कोई ला दिया खरीदना है, हाँ। त एक दिया का रेट पड़ही, अउ यदि ओला 1000 खरीदना है, 100 खरीदना है, त का का रेट है तोर यहाँ दिया के? जैसे चिल्हर खरीदत हो, तो आप मन ला एक दिया 1 रुपया पड़ही। चिल्हर कोई खरीदत हे, त एक चिल्हर खरीदत हो, तो एक दिया 1 रुपया पड़ही। हाँ। अगर थोक में लेत हो, जैसे 2000, 5000, 10,000 रुपया ले, 10,000 दिया लेत हो, तो ओला आप मन ला थोड़ा कम रेट में मिलही। का रेट में मिलही, बता दे। 1000 दिया के आप मन ला मिलही 850 से 900 रुपया। 850 से 900 रुपया। हाँ, 900 रुपया। लेकिन ओला जो है रायपुरा में तुम्हारे घर आए लगही। हाँ, रायपुरा में यहाँ आए लागही। हमर एड्रेस है महादेव घाट रोड, रायपुरा। और सामने में है हमर ये पार्षद कार्यालय, है ना, पार्षद कार्यालय के सामने हमर घर है। हमन तुम्हार नंबर ला तको दे देबो नीचे में। वहाँ आके ओहा ले जा सकथे। ऐसे मतलब उहें पार्षद कार्यालय के सामने तुम्हारा सामान जो है बिकथे। हाँ, सामान बिकथे। ऐसे ये बता, साल भर का का काम बुता करथव? दीपावली में तो ये दिया बना लेथव, ग्वाला, का बोलथे एला? ग्वालिन बना लेथव। हाँ, ग्वालिन है, लक्ष्मी मूर्ति है, और जैसे गणेश सीजन आ गे, ओमे गणेश भगवान के मूर्ति, दुर्गा सीजन आथे तो दुर्गा माता के मूर्ति बना लेथन, है ना। बाकी जो है, बाकी दिन जो है काम चलते रहिथे, जैसे अउ दिया बनाना है, है ना, कुछ कुछ ऑर्डर हो गे, कलौरी का ऑर्डर हो गे या फैंसी चुकिया हो गे, दिया का ऑर्डर हो गे। अउ जैसे कि यहाँ ममा पेंटर है, है ना, तो ओकर जगह बोर्ड वोर्ड के काम आते रहिथे, पेंट वेंट करे बर। ये अभी ये दे पोंगा माढ़े है, यहू कलरेच करे बर आहे अभी। तो कलर के काम भी, कलर करे बर। हाँ। पोंगा ल कलर करे बर दे हे, तो वहू अभी कलर होही। हाँ, तो ऐसे है कि 12 महीना हमर काम चलते रहिथे, माटी के काम बिल्कुल 12 महीना हमर चलते रहिथे। ऐसे मतलब मान के चल, दीपावली खतम हो गे अउ कोई ला दिया ऑर्डर करना है या कोई ला अउ कुछ ऑर्डर करना है माटी से रिलेटेड सामान, तो वो तुमन मन करा बनाए बर दिही त बन जाही? हाँ, वो पहली से ऑर्डर दिही तो बन सकथे। काबर वो पहली से ऑर्डर दिही ना, तो जे दिन में लेगना रही ओला, वो दिन तक हमन ला तैयार करके ओला देना रहिथे। ऐसे? पका वका के, हाँ। हाँ, त जैसे तुहर मन के दीपावली होथे, त दीपावली तिहार ला कैसे मनाथव तुमन? दिया बनैया मन ह दीपावली तिहार कैसे मनाथे? हमन तो बहुत अच्छा से मनाथन, बहुत खुशी से मनाथन हाँ, हाँ। त्योहार ला। हाँ। काबर हमन जो है पूरा, मतलब कोची देख बाद पूरा बेचथन वेचथन ना। हाँ, हाँ। ओकर बाद जो है दिवाली के दिन बाकी जो है पूरा बाजार खतम करे के बाद हमन अपन तैयारी करथन, जो भी है घर के सजावट वगैरह, हाँ, हाँ। है ना। हालांकि हमन अब धंधा पानी वाला न त थोड़ा लेट से मनाथन, थोड़ा नाइट ज़्यादा हो जाथे, रात ह त। हाँ, हाँ। हाँ। लेकिन मनाथन, मतलब लेकिन बढ़िया जोर शोर से मनाथन। बढ़िया जो है, बिक्री विक्री सब बढ़िया हो जाथे हर साल? हाँ, हर साल हो जाथे बिक्री बढ़िया से। और तिहार ठीक ठाक मना हाँ, एकदम मस्त मनाथन तिहार। ठीक है, ठीक है। हाँ। त हमन हा ये वही कहानी दिखाए ला आन तुमन ला कि भैया जे मन दिया बनाथे, जेकर मन के दिया से, ये जो दिया है, जेकर मन के दिया से जो है सबके घर रोशन होथे दीपावली में, तेकर मन के दिवाली कैसे होथे, ते मन हा कैसे दिया बनाथे, ओला मैं दिखात रहे हूँ। ये पूरा स्टोरी तुमन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। और तुमन ला यदि बहुत सस्ता दिया चाहिए, तो तुमन ये घर में आके, यहाँ आके तुमन संपर्क कर सकत हो और यहाँ से दिया भी ले जा सकत हो। और दीपावली में जो जो सामान उपयोग होथे, ग्वालिन हो गया, वो अलग अलग जो चीज़ चाहिए होथे, वो तुमन यहाँ से ले जा सकत हो आसानी से।